खसी तो बुधो असांजो तू पानी खसी तो नवा बंद कैनाल शहर ते दींदे सिंधु का सिंधु जी जवानी खसींदे किरोड़े सिंधन जी तू मानी खसींदे हणी दारो जमजम ते मस्ती करी तो मगर ई तू तारीखी गलती करी तो उठी को मजे उडी होश विंदई उए बब विंदई उए छब विंदई मुसलसिल असां ब यको माठ कैसी मुसलसिल असां ब यको माठ कैसी वसीला लुटे वे असां माठ कैसी पहाड़ू कटे वे असां माठ कैसी सभई एक जटे वे असां माठ कैसी जत असां पेट पालियो पया हर लाए इन्ही जे लहरन ते बेड़ा हलाए असां जो जियापो सिंधु ते ही आए केडो तुंजी हरकत ते नुकसान थींदो केडो तुंजी हरकत ते नुकसान थींदो सिंधु दोस्ता ही बयाबान थींदो तो असां सिधो जंग जो ऐलान थींदो खणी हथ में राइफल ही बसुणियूं ईंदियूं खणी हथ में राइफल ही बसुणियूं ईंदियूं सिंधियाणियूं ससियूं ऐं माड़ियूं बहंदियूं सिंधु हलाए पंहिंजे पुनल खे सॾींदियूं बदी सिर कफन सां ई शहज़ो रहंदा बदी सिर कफन सां ई शहज़ो रहंदा खणी हथ में कुआड़ियूं मिठा मोह रहंदा सभई जीअ जंतू ढगा डो रहंदा मिटी मां ख़ातिर करे शो रहंदा सभई फैसला पोइ तके तौरे थींदा जे बनियूं ॿारा वटां जंहिंजे सिरक सां ई सारा फज़ियाब थियंदा तंहिं बनियूं ॿारा वटां गुलनि जो कसम आहे जेके सिंध धरतीअ तां कुर्बान थी विया तिन जोधन पुटनि हू पुलनि जो कसम आहे इहो डैम भञंदसि इहो बंद भञंदसि और सिंधु जा दुश्मन तुंहिंजो कंध भञंदसि केनाल समूरा